जहाँ पे आज हमने के सौभाग्य मिलल कुछ सुनावे के कुछ गावे के ए माटी के कोटि कोटि प्रणाम करतानी। बगले में कमाईछा माई के मंदिर बा ना जी, माई के चरण में कोटि कोटि हम प्रणाम करतानी। आज हमनी के विवाह में आयल बानी जा, जितना भी लोग उपस्थित बा ए परिवार के तरफ से हम सबके स्वागत अभिनंदन वंदन करतानी, प्रणाम करतानी। दुल्हा दुल्हन के ढेर सारा बधाई, ढेर सारा प्यार से आप सबके मिले। आए क्या बोला तड़ा? हाँ बनल रहा, रुकल रहा। मंच पे उपस्थित आदरणीय मैडम जी, जिनके बारे में बहुत दिनों से सुन रही हूँ और आज देख भी ले आदरणीय अरुण सर, चंदन सर को बहुत बहुत प्रणाम करूंगी। नथुनी भैया जिन्होंने मुझे आज यहाँ पे आमंत्रित किया, बहुत बहुत प्रणाम। मदन मुरारी जी, राकेश मिश्रा जी तो भी आए ही आएंगे। मंच पे उपस्थित वाद्य यंत्र पे जितने गुणीजन है सबको मेरा प्रणाम है। साउंड वाले भाई को आभार, बहुत ही अच्छे मेरे मित्र मंच संचालित कर रहे थे। चंदन मिश्रा जी को बहुत बहुत धन्यवाद। गाजीपुर के हमने के नहीं जा तो गाजीपुर के एगो लाइन हमने के गावे में जेकरी बात अभी आगे गीत हम गईबे करब, लेकिन आप सब ले ले भैया भैया कि गाजीपुर में घर बा पकवन नाथ की डोर बा। गाजीपुर के शहर में तो दहाड़ के गावे में जाम लेके आई एगो लाइन दुल्हा खातिर जिनके आज विवाह बा, जे चल के आई बा घोड़ी पे चढ़ के, गाड़ी पे चढ़ के। चाची लोग फरमाई बन लगे वो गाना गावे लगे, सुना के देखेला लोग दोहे तन्मा हम गाई। मंच पे जितना लोग बैठे बा सबके हमारा प्रणाम बा। गाना में अगर कोई त्रुटि हो जाए तो क्षमा चाहता नहीं है। शुरुआत कर चाची लोग हमारे गावेला। मंच पे तबला पे अखिलेश भाई हमारे बहुत अच्छा बजावे थे। अच्छा गीजा भर चाचा जो है वो दुल्हन के क्या लगना है, कौनो बात ना तो हम लड़कियों की तरफ से लगाई और थोड़े दोनों तरफ से हम गाना गाई, बस एक तरफ से थोड़े गाई कि आपना खोलिया अनबहारा कि आई गई तुझा चाचा जी के हम कोटि कोटि प्रणाम करता नहीं, जिनके यहाँ इतना सुंदर महफिल लागल बा, इतना जमावड़ा लागल बा, सबके हम कोटि कोटि स्वागत अभिनंदन करता नहीं। लेकिन वह लाइन होने के गावे नहीं जा कि किसी और प्यार को बजा दीजिए, किसी और
पे चढ़ के चरपहिया पे चढ़ के दुल्हा आवेले। आई है चाची लोग दुल्हा के गावेला। दुल्हा के नाम का हो चंदन जी? बोला बोला बता कर लेते हैं। गजब। एक मिनट बाबा मोबाइल में बाबा एगो कहां कि दुआरे पे लागल बरियात तो समझे के लागल। दुल्हा के नाम नहीं के पता। नहीं हमरा लगे का भइल बाबू। देखा ये ना बोली विदेश अरे दूल्हा फिर से साथ जे बारात लेके जे श्री राम के रूप में आजे जा उपस्थित बाटे। ए सुना लड़की के नाम ना देंगे वही हमार। हां एक बार जान लो बार बार मत पूछिए। आओ भैया कैसे बड़ा चढ़ा दुल्हा फिर से ढाल के आवाज उठाओ मर्दे। बढ़ाओ यही में चाची लोग आवेला चंदन जी जी तो हां ध्यान कहीं और ही बा। हां कहीं सिस्टम देखला के बाद मोय सिस्टम फुट हो जाला। चाची लोग आवेला गीतिया। कौन गीतिया? कैसे अरे मैं हो दिया तू पाँच तो जाना आसान बात नहीं है। सही बात है ना कि शादियों करे से कोने के मन बा। एगो जादू जी के लइका पसंद बा। भोजपुरी के एगो गाना जब इनका के देखी ना आवहने आओ सोनिया एगो गाना हमने के गावे नहीं जाए लाल लाल लिपस्टिक लगौले बड़े कितना सुंदर लगता है। एगो गाना भोजपुरी के कि होठवा के ललिया आज कनवा के बलिया आया थिया तेरे कजरवा कि मोहना लाला की ओढ़निया रनिया अम्मा जाजी सतारी रे बधारिया। नीक लागत ना? एक बार जोर से हल्ला करो। हल्ला होला ना तो करेजा में ठंडा मिलेला कि नहीं। अच्छा गावत है। आओ भैया तनी ताली वाली बजाओ ना तब मजा आई। ऐसे ना मजावेला। ठंडी में गरम गरबा लोगन तब ना मजा आई। आओ कि होठवा के ललिया कनवा के बलिया अखिया तेरे काजल लहरा
बनल बा, देखा जाए 20 बाई 20 के मंच बनल बा। आवा रो गइले बिटिया चूड़े हो गइल बजा जावा। जैसे